मो हेउची रुद्र चंडी रुद्र काली ऋतु परिवर्तन हेले मो जन्म नहीं थाए बसंत ऋतु पर वर्षा ऋतु रे मो खेली थाए खेल आउ जीए मते छटा परिहास करे मो ताकू बसंत रोगरे रक्ताक्त करी मारे सेथिपाई विधाता मो ना देछि रुद्र चंडी रुद्र काली मोर दरकार नरबली काली नुहे मो रुद्र काली मालो मु तो बयानी तो नर मुंड मा याको खाइ तो शांत है मा को शांति कर मा कौन कहिलु मानव तो मोबाइल नर मुंडानी छु दे से नर मुंडा काली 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 नर मुंडा अबे ये तो मूर्ख मो खाता मत दे ता नहिले काजी भी तोहरी सिनो बीबी रुधिर बे बाकुली मोहर हार खने ना कि ठीक करन फेरे दे से मुंडा नाले तो मुंडा काटी दब बे फेरे से मुंडा नहीं बे चंडालो बाबा से पसंदी खरी को कही दे ये स्थान परित्याग करी चली जाओ नचे तार रक्तमु एमिति पनु खरी बीजे उठाय बिंदु भितरे पड़ी पाखु देबेनी पे अबे मूर्ख मो तते भले कहूची मो खाद्य मते दे ये तो परिचय कौन प्रबलोचन भैलोचन भद्र भद्र मलोचन लो आकाशरे वज्रपात हेले मोर आविष्कार होइथाए औखरा हंडिया बेगंटा घटी आसेले ना ओ नाचे रक्त पान करे रक्ताला ए मूर्ख थुमारचन तो बधे भूली जाउछु मूर्ख दिने तो पिता बैलोचन देखाउथिला गर्व ताकू दिने पठाई देइथिले ए संजीवनी पुरे ओ मध्य देखबी मूर्ख तोताजी मो कबलु के से रख এই পাছন্ডে খালে ওয়ালা পাছন্ডে ভরে তোহর তন্ডে কাটি দেবি মুন্ডাত্তর মাটি তোর পেন্ড করি দেবি রন্ড সবে হইবি রাজন এসে জানো জানো আজি পুরাইবি তোর পারলো এসে জানো ভালো রহিবি হমর এ মর জগতে রক্ষে বেকিরতে মর চলিবি সারা সংসার রহ অপেক্ষা কর রাজে পুরাইবি তোর পালন রহ অপেক্ষা কর मो माथा देखबी मूर्ख तथाजी मो कबलु के से रक्षा करिबो आज निशान काटिबी तोहरी सिर बीबी रुधिर शंकर तुम्हें पुण्य शिक्षा रक्षा करिब तुम पत्नी सम्मान दुर्बर साहस तो सहित शक्ति परीक्षा करू खाली रुद्राणी नुहे शंकर
যে অস্ত্র উঠাইব তোর বিরোধে তাকে পাঠাই দেবে সঞ্জয় মানে পুরা তাই শঙ্কর পড়া আগু পড়া দুটা হব পাগল মহিরা ভরা শক্তি উঠিলা মক্ষ নরথে কাহার পথ একে কালো ফসল গাই চিন্তা কুন্ডা ভেঙ্গিবে নাই হুয়া ধ্বংস বসনাশ হুয়া ধ্বংস বসনাশ সরি যায় তাছাড় মহিরা ভরা লালি নেত্র ন দেখাবত বঞ্চনা পারিব মারত শঙ্কর প্রজাপুত্র হেব শান্ত প্রজাপুত্র হেব শান্ত তোর রুধির দুরাচার জয় শঙ্কর আমি আছি যদি তো ত্রিশূলের শক্তি তাহলে রক্ষা করো তব পত্নীর সম্মান ଦେଖିବି ନେତ୍ରର ସେହି ଦିନଟା ହେବ ତୋ ପାଇଁ ଶେଷ ଦିନ ଆସରୁଦ୍ରାଣୀ ଯିବା ସେହି ପାଞ୍ଚାଳ ନଗ୍ରକୁ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ବଞ୍ଚିଗଲୁ ମୂର୍ଖ ଅଛି ମହାରା କବାଳୁ ଆଉ ଯେଉଁଦିନ ପଡ଼ିବ ମହାରି ସମ୍ମୁଖେ ମୁଁ ତତେ ଦଳି ଦେବି ତୋର ମନେ ରଖାଉଛି ମୁଁ ହେଉଛି ରୁଦ୍ରକ ଘରଣୀ ରୁଦ୍ରାଣୀ ରୁଦ୍ର ରୁଦ୍ରକଳି ମୋର ଦରକାର ରାକ୍ଷସ ବଳି କାଳି ନୁହେଁ ମୁଁ ରୁଦ୍ରକଳି